दिनू काथे आ तो छोरो हाँ छोरो काथे आ तो सावल पुट जेकॾहिं इहो कमु सुकूह जो आहे त इन में असांजो कोड़ो कोन्हे। अरे तो चोॾो इहो आहे त तो पंहिंजे छोरे खे लगाम न ॾिनो हाणे उन जी सज़ा इहा आहे त मां तुंहिंजी छोरीअ सां पंहिंजे सौट हैदर खे परणाईंदुसि। इहा सरासर असां सां नाइंसाफ़ी हूंदी, मुंहिंजी न्याणीअ जे मथां ज़ुल्म हूंदो। जेकॾहिं इहो पहिरियां सोची हा न त पंहिंजे छोरे खे रोकी हा सम्झाई सां। हाणे तव्हांजूं इहे दाहूं वाहूं पिटका सभु अजायो आहिनि। दिनू मां तोखे इहो ॾिसण आयो आहियां त अॼु शाम जो असां हिन छोरीअ खे वनवा में ॿाहिरि ईंदासीं ऐं सुभाणे के सिज सां हिन ते निकाह विझी हैदर खे परणाए हितां वठी वेंदासीं। पर मां उनखे निकाह में क़बूल कोन कंदसि। बस कर। छोरी जेकॾहिं तो इनकार कयो न त मरंदा। तुंहिंजो पीउ माउ ऐं जेके बि उन्हनि जा हमदर्द आहिनि सभु मरंदा ऐं तुंहिंजे माउ पीउ जो लाश तोखे तोहफ़े में ॾींदासीं। ओ माई मलूका कन खोले ॿुध। सुभाणे असां हिन छोकिरीअ खे वठण ईंदासीं, तयारी करे छॾजांइ। दिनू हाणे छा थींदो? मलूका अलाही ख़ैर कंदो, ॿियो वरी छा थींदो। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंह टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।